हाथ पे कपार रख लो, ऐसे तिलक ना लगावल जाला ना ला। तू लोग के तो बुझाइबे ना करे, इतना बड़का हो गइल जा। पकड़। अरे बबुआ, बड़की दीदी फोन कइले रहे। हां अभी कहां के लिए? हां तो ज्यादा बड़का भैया घर आई नु बहन दीदी राखी बांध दी बड़का भैया के। लो लो बबुआ खा। ये आराम खाए। अही दादा चटोर बड़ा तू ठीक शुरू के ला खा हो रो दीदी तबे तुम्हारे घाव दीदी का हो कनी। ओ दीदी खोली पापा के हाथ में रख के खोली खोली जल्दी खोली। कहां दिन हो? ओ ये दीदी हमरे गांव में से फोन आइल बाटे ना, हमर माई कहते कि जगर हाथ में राखी रहो तो मर जाते। दीदी जल्दी खोलवाई राखी। ये राम जी ऐसा नारायण जी करस मत है दादा। ये दीदी कहो गलो सुगुना सुनात रहताटे जी। ई कौन की सुनाता है? मिठाई तो खाए के जानतनी हमरे गांव के ना बगलिया में 4 गो मर गेल सन। ये राम जी भगवान ऐसा लगत मत कर कौन दे ना फाइन के हमारा उम्र लग जाओ। सुनी ना अपने हितैया में फोन कर दी, फोन करके कह दी। हां कहत ना भाई बाबू मैं भी फोन लगा तो दीदी मत राखी बांध मैं भी लगा तो फोन ना हम ज्यादा नहीं हो घर हो दीदी बड़ नो के कह देही। कह दिन मना कर दे। कैसे खुली रे बाबा? खोल दे मोबाइल लगा। आही दादा अथी खुल जाता ओकरा ले। हाय ना माई के नंबर बराबर बबुआ 4 और 3। हेलो कर बात करके कह दे। कर हाथ मुंह धोला खाए खाला तब। हेलो बोला के तनी रे माई। अरे माई दीदी रे आ राखी बांध देलस। ये दादा अरे माई बड़ी गलत बात सुनाता रे। इने तो मार हाला भइल बा कि जवन राखी बनवाई भाई नु ना खोल के फेंकी नु तो उ मर जाई। का जानी रे कौन नियम कानून निकल गली है दादा। हम तो बबुआ के तुरंते हमार गोतिनिया के कॉलेज से छोटा की जलीस आ तुरंते खोल के फेंक देनी रे माई राखी। तो दीदी से कह दे कि मत बानी राखी। भौजी की फोन लगा कह दे। फोन आइल बिया का रे साल भर के तीज त्योहार के दिन कानी कौन विपत लाग गइल। चल ठीक है बा और सब बता यही खातिर माई हम तुरंते फोन कहनी कि जल्दी से दीदी राखी मत बनले हो खस। चल जाए दे राखी भाई भतीजा ले बढ़ के बारे भाई भतीजा जी हम सब तबे न आदमी राखी बानी रे। जाए दे मामा आइल बन त का करी मामा के बनाओ खियाओ तब कब जी हम भौजी रे भौजी की मना करे जब राखी बनई के नहीं खेतो। चल ठीक बा तनी बाबुआ के खाना ना हम फिर खिया दी राखी तब बनई के ना। आ चल लुगा दिया ही नु तोरा लुगावे ले हम पड़ल बनी कह देली सोतने ढेर बा भाई आ गइल नु दुआरे। चल ठीक बा माई गो लगा तनी ठीक बा। मारे कानी कौन विपत लाग गइल दादा की राखी नहीं खिबानी। बबुआ इतना बेरा गिरल जाता ले आई ना बबुआ फोनो क देलस। हेलो कहाँ बड़ा बबुआ? आ जल्दी आओ बेरा गिरल जाता टाइम चल जाला कौन चीज के नियम होखेला ना। धीरे ही गाड़ी चलाओ धीरे ही चलाओ। हाँ आराम से आओ। ठीक बा बबुआ ठीक बा कोनो दिक्कत नहीं खे हम तैयारी में बानी। ए दीदी जी का करते जी? हाँ कहाँ जाताई? ठीक बा रखो तनी आओ। हो बबुआ कहाँ जाताई जी? कहीं जात नहीं किए कनिया भैया आवत न ओके राखी बांधे के बाटे ओके। पहले बैठी को बात सुनी तुम गौर से। का तो छमकत रहलू का बोला? बाग जी झमकत नहीं कि हमारा उसबा के गांव घर में घूम घूम के बता देतन दूसर पे नहीं बताओ का भइल बा कुछ। ये दीदी जी जाना तनी हमरे गांव के बगले में ना 4 गो लड़का मर गइल हसन। इतना कैसे? राखी हाथ में उनके बांध रहे जैसे ओकर बहिन राखी बांध के गइली वैसे ही उ लड़का मर गइल हसन। हां ये तो हमरा तो भाई के अभी हमार दीदी राखी बांध रही भाई के हाथ में से राखी खुलवा देनी हम। दीदी राखी मत बांधब जा ठीक बा ना ये कनिया भले बच्चा देलू कह देलू ए दादा और भाई के राखी ना बांध। अरे अपने रिलेशन में फोन कर दी फोन करके माना कर दी सब करे के हम जात नहीं चाचियों के घर में कह देही ठीक बा। दादा जाते माई के फोन करते। हेलो बोलते नहीं माई। अरे का करबी बड़ी बुरा खबर सुनाइल बा रे। हां अब भैया के राखी मत बनिए अब भौजी के नैहर नहीं के जाए के
अरे का तो हमर गोतिनी आऊ घर के कहतरी ना कि ये देखत दीदी ऐसे ऐसे कांड सुनाइल बटे हमारे गांव में ना 4 गो लड़का मर गेल तो हम कहनी कि जब ऐसा कुल बात बता कौन राखी बटन बांधे के बा हाँ भाई भतीजा ले पढ़ के कुछ बटे ना रे माई ना रखतनी चाहे तो बबुआ आई ना तो हम ओके राखी ना बनब खिया पियम 2 दिन के बाद भेज दे अभी आज ना भेजम बड़ी भगतन मचल बटुए ठीक रख भाग रे नते बेटा एको विपत्ते साल भर में आवत रहता का जानी कौन 12वां विष्णु देखत न कि एको नियमे लिखा देतल सन कि का करतल सन कि जादू तोड़ना हो जाता राखी में हैं बनायो लकन गलती बा कि का कर देतो सन ओकरा में बाप रे बा का जाने हमर ननद खेलावाड़ी केने अटकल बिया आ जैती जल्दी जल्दी राखी बांध देती तो हमहू अपन नैहर ना जैती तनी अपन घर वाला के ले आ जाके राखी बंधवावे खातिर तब फसल ही बनी अपन मर्दा के लेके बड़ी ना अथी है जल्दी जल्दी आ जैती तो ठीके रहल हम कितना तैयारी वारी होकर बैठल बन के जाई नहीं है कहत रही जी चली तो कहता के रुक ना रे हमर बहनी आई हमरा राखी बांधी तब ना चलम आ बहनिया बाई की बहनिया के चिंता फिकिर नहीं खे कि आई कि नहीं अइबो करियन कि नहीं ने दादा उधरे फसल बाई आ फोनो करते तो फोनो नहीं उठावत का जाने मोबाइल कहाँ रख ले कोच में लुकवा के रख ले भाई हमर माई रख ले वही खाना बना के पूरी खीर कचौड़ी बना के रख ले सब ठंडा हो जाए कहते कबे ले बुचिया कहतई हम कहते ये माई हमर ननद के आवे दे राखी बना जाई तब न यहाँ के लेके आई अकेले में देखल बाटे उतना तो भुलाइए जाई हमरा रास्ता पर ना समझ में आवे लगे कैसे कैसे आई कितना अच्छा लगा तनु साल भर के त्योहार हटे नहीं अंदिना में जाए के तो मौके नहीं मिला था लेकिन हर साल भर के त्योहार हटे जाई नहीं राखी बांध के आवे सब कुछ से मिल के आवे थोड़ी में रोआइए छूट जाला आवे के मने ना कर लेकिन का करी चलो भगवान ऐसे हमारे भाई सबके जिंदगी आबाद रखे ऐसे ही हर साल रक्षाबंधन में राखी बांधत रहो लेवे के दिन हटे तब हम ना तो छच कटाते जगह की काम धंधा करे के जगह बाटे आके के राखी बांध देवे के हटे भाई बहन के जो रिश्ता हटे वो निभावे के हटे अब हे भगवान खिसे लहर जाता गर्मी क्या ना करता हो कनिया ए नारायण बो ए दीदी जी का बताई इंतजार करते ने अपन ननद के बबुआ रहे तो बांध देनी राखी रहुआ अपन भाई के आहिए कनिया राखी पे तया फते पर गइल बा हो दादा महंगा बिकाताटे महंगा बिकाता ये कनिया की त हमर मझली गोतिनिया हमरा के आके तुरंते बता देले से रखिया बानी के मिठाई खियावत रही पतिए दीदी जल्दी खोल के फेंकी त खोल के फेंकल से हमार बाची जान जाई ई काहे दीदी जी राखी के इतना बड़का त्योहार हटे भाई बहन के रिश्ता बनल रहो जिंदगी बनल रहो ए खातिर बनल हटे राखी नहीं खुजम तो का हो कनिवा नए दीदी हम तो नैहर जाए में वेट करतानी काकी राखी जीवाना तनु भाई मर जाता आय हो राम जी दीदी जी का कहते दीदी शुभ शुभ बोली इतना बड़का त्योहार पर आदमी कितना साल भर इंतजार कर ले त्योहार के लिए हां ये कनिया साचो कहतनी अथी हो जाता लेकिन दीदी जी कहावत तो सोचे होखेला कहीं होइल होई ऐसन कुल घाटा ना कनिया भगवान करस मत हो हम तो एथी क देनी अपना भाई के ना बन अपना नैहर बता द फोन करके हम जाता नहीं ठीक बा दीदी जी बता दिया बताही खाती है नहीं हो कनिवा बता द फोन करके ये दादा ना आके दीदी जब बतैली रहती तो हम तो जाके अपन भाई के राखी बांध रहती हे भगवान जी इतना खुशी के दिन में केहू से कैसे केहू के भाई छीन ले लू हे भगवान जी ये दादा जातनी अपन ननद के फोन करके मना कर देम कि ये बुची जी आवे के मन बताए लेकिन राखी उखी ना बनाए हमू नैहर ना जाई अपन भाई से बढ़ के कुछ नहीं खे नमस्ते प्रणाम हम जिया राज और हमने के वीडियो ऐसे बनेनी है जा कि अफवाह जो ज्यादा गांव में फैलेला तरह सब एक गलत फहमी में मत पड़ी जाए कि राखी बनला से भाई मर जाला चाहे कुछ हो ये सब एगो अफवाह होला एगो बिजनेस होला तरह सब ये सब में ना पड़ी का दादा जी हाँ सही कल बाटे काहे से कि ऐसा कुल होखेला ना इस साल भर के बहुत बड़ा त्योहार हटे और हमने सब इंतजार करना जा कि आज के दिन में अपन भाई के राखी बांधल भाई बहन के प्यार के दिन हाँ केहू के धागा बांध देला से ऐसा कुल ना होखेला ये सब एक अफवाह होखेला और हमनी के वीडियो अच्छा लागल होई तो वीडियो के दिल से लाइक करम जा चैनल के सब्सक्राइब और ज़्यादा से ज़्यादा हो सके तो वीडियो के शेयर करम जा और कमेंट के माध्यम से बताइम जा कि हमनी के वीडियो कैसा लागल हटे तो यही वीडियो के साथ लेता नहीं विदाई अगले वीडियो में फिर से मिलल जाई हैप्पी रक्षाबंधन।